ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್, ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು. ಶ್ರೀ ಹರಿಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಸುವರ್ಣ ಚಾತುರ್ಮಾಸ 2016 ಮಂಗಳೂರು परम पूज्य गुरुवर्य श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वाम्यालय सुवर्ण चतुर्मासाचे या हायलाइट्स तुम्ही पळयता प्रत्येक लाईन स्पंदना टी वीक्षकांक आणि सकळ भक्तजनांक सुवर्ण स्पंदना TV तर्फे तुमका स्वागत. तशींच तुमका आमगेले सुवर्ण चातुर्मास कमिटी तुमका स्वागत करताची. आमगेले सनातन धर्म हिंदू धर्म आमगेले मलगड्याल पूर आशीर्वाद आमगे संस्कृतीची वैशिष्ट्यच पळय ते आमकां गट्टी दोन येनो व्हरतस खंय अध्यात्म कडेन देवा कडेन व्हरतस. आम्ही धैर्यान आसा अम्माले प्रभाव आसा स्वाम्याले अनुग्रह आसा तशी जावन येनो आमी आरामेर वता आसा आमी हट करता ती आम्हा म्हाका तें खावचें जाय कसं जाय पिझ्झा जाय आम्हा कोको कोला जाय निमगेचें आनी नेक्स्ट कडे बंड बंडाक हें जाय म्हणटा वय न्हय एक पंत जवाब हात चुकलवे आमगे संस्कृतीत हात चुकलवे आत अनुभविसीत आसा ती विदेशांत पळयात आत आमी अनुभविसीत आसा ती आमगेली संस्कृती आनी संस्कार विसरल्यार मस्त कश्ट आसा. आमगेले संस्कारान पळयता आतां फूड आमी पुरो ओटोशिल्ली ती आतां ओटू म्हळ्यार कितें कसो दोनी प्लस ಒಂದು तीन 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 जेन आसल्यार ओटू आसल्यार ते व्हड हें परिस्थिती आयल्या येवच्या ताकाची आमगेली संस्कृती आनी संस्कार सदां आसता. हें आरोग्य समस्येक सान विशय जाल्यार योगाचे मूल विशय कसो म्हळ्यार दैविकता. आमी वाडता वचका आमगेलें हृदयवंतिके वाडता वचका आमगेले वॅल्यूज मौल्य वाडता वचका तदनंतर साध्य जाल्यार तितले परोपकार करता. परोपकार शब्द अर्थ कसो म्हळ्यार पर म्हळ्यार परमात्माक उपकार लागीं हाडचो ताका निर्मल जावन थोडे थोडेपणी प्रयत्न करता गेल्यार मस्त आराम जाता. आनी आतां तें एक ट्रेंड आयला कसो म्हळ्यार कसो जो फाटी दुखयल्यार खंय वसा योग वस, कसो जो डायबेटीक जाल्यार योग वस, अस्थमा योग वस म्हणटा वय आतां अनेक सुरू जाला. पयलीं सांगिल्लो हुडगो असो आतां कोणे जो योगा क्लास वता आसल्यार कसो जालें सांगा तांकां सामकी प्रॉब्लम आसा म्हणून तशें वरलें सुरू जाला. तें समने योग बरे आरोग्य खातीर न्हय आमगे सर्वांगीण व्यक्तित्व विकास जावच्याक सहाय करता. आमगेले संप्रदायान सांगता पळय आमी वज्रासन म्हण बसतात पळय वज्रासन म्हण बसतना हांगा पांया हांगा एंकल म्हणटा पळय त्या भागार आसचें वज्रनाडी प्रचोदन जावं निमित्त जीर्ण लायक जाता. आनी संसान बाब आसतना आमगे संप्रदाय सांगता चल्लो जावं चल्ली जावं तांकां एंकलेट घालता ती आमचे कडल्यान कसं म्हणटा ती गेज्जे न्हय वाडा. ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ರಂಗ ಮಾಮನು आता ರಂಗ ಮಾಮ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಎಷ್ಟು प्रत्येक नाव जालतीतल्या ಬಗ್ಗೆ आहे. वाघ शोभा शणै, सुमना आर कुडवा, गीता प्रभू, सुमा शणै, राधिका आर किणी, गणपती एस नायक, चंद्रकला नायक, गणपती एस नायक, चंद्रकला नायक, DP नायक, पूर्णिमा भंडारकर, गणेश पै, सत्यवती कामत, सुधाकर पै, विठोब शणै, बस्ती देवदास शणै, गोविंदराय प्रभू, कुंभलक्ष्मी प्रभू, मंजुळा पै, गुरुदत्त कामत, सुखदा शेट्टी, गीता भट्ट, शारदा जी नायक, बस्ती नरेंद्र शणै, शैला बी पै, नारायण नायक,
आजने योगाचे समारंभात आता हांगा भाग कोण भागीदारी तांकां सर्टिफिकेट दिलें जालें. आता हे योगाक आमी एक एग्जाम दवरलेलो आसा. एग्जामान तो सिल्वर मेडल आनी गोल्ड मेडल मेळ्ळें आसा. गुरू राजेंद्र सदान मास्टर म्हणून आनी योग मास्टर आतां एवॉर्ड घेवपाक म्हणून हांगा निमून दिलें. संस्कृती लाभिलच आम्ही भारतीय जनांगात फार मोठी संस्कृती लाभिलच आणि ह्या संस्कृती फाटल्यानं एक महान आदर्श गौरव प्रतिष्ठा एक उज्ज्वल इतिहास षडदर्शनकार म्हणतात. त्या वापरकार जाल्यार षडदर्शनाचा परिचय योगी कोण घेऊ आणि तुम्ही पातंजल योग सूत्र म्हणतात. ही आरोग्यात असं करून घेऊच्या ह्या तऱ्हेचे ಯೋಗಾಸನಗಳು ಯೋಗಾಭ್ಯಾಸದ ಮುಖ್ಯ ಅಂಗ. ವ್ಯಾಯಾಮಗಳ ಮತ್ತು ಯೋಗಾಸನಗಳ ರೀತಿ ವಿಧಾನಗಳಲ್ಲಿ ಭೇದಗಳಿವೆ. ದೇಹ ಮತ್ತು ಮನಸ್ಸುಗಳ ಮೇಲೆ ಅವುಗಳ ಪರಿಣಾಮ पुढे बघतो. योगासनात तुम्ही अभ्यास केला आमचं कोणी आपही ना योगासनात आम्ही पैसे घेणार तरी कसं चल का म्हणतात मग कशी हाय पाहिजे होतं ना आपण म्हणतात म्हणजे स्वाम्यात काळजाचं मग दोन आहे घ्यायचं तरी आणि मस्त धड काय असतं जाऊ का ರೋಗವರ್ಜಿತ ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಶರೀರ ಕಾರ್ಯವನ್ನು ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯವನ್ನ ಹೊಂದಿ ಸುಖಮಯವಾದ ಜೀವನವನ್ನ ಹೊಂದಬೇಕು. ಅದಕ್ಕಾಗಿ ಪಾತಂಜಲ ಮುನಿಗಳು ತುಂಬಾ ಸಹಕರಿಸಿದ್ದಾರೆ. ಯೋಗೇನ ಚಿತ್ತಸ್ಯ ಪದೇನ ವಾಚಾ ಅಂತ ಸಂಸ್ಕೃತಿ ಮೂಲಂ ಶರೀರಸ್ಯ ಚ ವೈದ್ಯಕೀಯ ಯೋಗ ಅಪಾಕರು ಪ್ರವರಂ ಮುನೀನಾ ಪತಂಜಲಿ ಪ್ರಾಂಜಲಿ ही नतोस्मी म्हणतात महामुनी नमस्कार का प्रारंभ प्राप्तनी योगासनाच्या अभ्यास सुरुवात केलेलं जाऊ. योगेन चित्तस्य मलं अपाकर योगाभ्यासानं मनातून मालिन्य दूर जातं. तसेन पदेन वाचा पातंजल महाभाष्य व्याकरणात पदेन 6000 सूत्राचे अमोघ एक वाङ्मय है. अमोघ वाङ्मय एक हे शिक्का जर सहसा 12 वर्षात साधन होतं. 560 दिवसांची गोष्ट नाही पाहिजे. तसले अवघड तऱ्हेची वाचा शुद्धीकर व्याकरणाचं अवलंबन करणाऱ्या तसले महाभाष्यपात तसेच शरीरस्य वैद्यकेन मलं व्यापाकर शरीरांचे उत्सले त्रिविध तरी ताप त्रिविध मल वात पित्त कफात तरी घातव गजरणी कारण बरे नाही चरक संगीता आवाज हे उदाहरण संतांनी आवाळो म्हणतात आमलक म्हणतात संस्कृतांत म्हण बरडो म्हणाले का हरित की म्हणतात यस्य ग्रहे माता नास्ति
वही नसल्या काही म्हणत बाल्यवय आत्मा वही अंतरील असतं तस्य माता हरित की घरात गरुड घरात काय तीच हा वही म्हणून घेतो जसं माता हरित की हा तरेच्या परिणाम देणार तरी ಭಾರಿ ಸುಲಭ ಔಷಧಿ ಬಡವರಿಗೆ ಬಡವರ್ಗದ ಜನರಿಗೆ ಯೋಗ್ಯ ಮಿತ ಖರ್ಚಿನಲ್ಲಿ ರೋಗ ನಿವಾರಣೆಗಾಗಿ ಯೋಗ್ಯ ಚಿಕಿತ್ಸೆ ನೀಡುವಂತಹ ಔಷಧಗಳಿವೆಲ್ಲೂ आम्हाला आवड मलापर्यंत शोधन करते मलमूत्र जर मनुष्यात व्यवस्थित शरीराला जर फायबर म्हणून जाणार आहे तो सोडून रोगाला हिताची म्हणून त्यासाठी आम्ही पहिले मलगड्याने पावसाळ दिवसात मीठ टाकलं आवडायचं तांबळी करताय त्याची विविध तऱ्हेला आवाळ्याचो रस मोठा गेला नसता आवळ्यात कंडेन्स्ड अनेक तरी सत्व आणि त्यानंतर दुसरा आम्हाला की मला पर्यंत शोधणं मारण्याचा शक्ती आवळ्यात तसे इंक नट म्हणता हरडो इंक नटाची शाईमध्ये पुरत स्प्रे शाही तयार शेकडो वर्षा पहिले ते हातांतरी पुस्तक मठ असायचं ती लाखे शाही म्हणतात ती शाही म्हणून आता त्यांचे जे शाहीर बरेही नसल्या 10 वर्षाभितर पेपरही फेक पडतात शाही बी फेक पडतात आता एक सान विराम घ्यावा विराम नंतर आमगेली तुमगेली भेट विठ्ठलाच्या पायी सरारली वीट विठ्ठलाच्या पायी सरारली वीट ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್ ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್ ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್ ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು विठ्ठलाच्या पायी सरारली वीट विठ्ठलाच्या पायी सरारली वीट ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್ ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್ ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್ ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು पंधरा टी व्ही तर्फे तुमका आपा स्वागत करता विरामानंतर आज कार्यक्रम आम्ही ಮುಂದುವರಿಸೋಯ हरडून बसतात अथवा शाई उडून होता तरी हरड्या शाई असतो हरडो ती उडून बसतात संकट तात्पर्य तशी हरड जरा मितसे बनव खाऊच्या म्हणे कितवं खाल्या रीती कसं नाही वाईट करणार की पोटात दुसरे ते औषध 5 mg घेतकडे 15 mg घेतात जाम दान परिस्थिती देवता 5 mg डॉक्टर सांगितले चुकी हाडा ऐकून घेतली चुकी समज पडेल नसे पुसत मागं पुसत घेतला पुसत घेतला दाखव नाही पुसत बनवत घेत पेशंट डॉक्टर नांदर डॉक्टरांनी सांगितलं 5 mg एक पटी घ्या म्हणून आणि 3 पटी घेतली रात्री उठा द्या ना चापल्या दान चापून पडलंय उघड द्या ना उघडल्यास परत भांबू द्या ना अवस्था कडे कसं SK जाईन म्हणून मात्र घेऊ करता अशी तरी अवस्था झाल्या डॉक्टर गेलं अवस्थे SK जाईन म्हणून सांग डॉक्टर पुण्याचा विचारा मुकुंदा वही स्वामी करायचं गोदरीच्या नागीर नको औषध घेतली 5 mg 5 mg मग 15 mg मध्ये चाली घेऊ का 5 mg एक दिवस लोड का औषधाचं 15 mg जाऊचं दान किती पडतायच चापून पडताय झाले मनुष्य विचारले कसं या पण जात पडतात तुम्ही
सकळ देवा
प्रत्येकल्यांक हांव धन्यवाद दिताची. आमगेल तुमगेल भेटी पाय रात्री 8:30 दुःख 9 परां सकाळी 8:30 दुःख 9 तेदोल प्रत्येकल्यांक धन्यवाद करताजी. हरी विठ्ठल, जय विठ्ठल. विठ्ठलाच्या पायी सरारली वीट, विठ्ठलाच्या पायी थरारली वीट. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಾಯೋಜಕರು ಐಡಿಯಲ್ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್, ಹಂಗ್ಯೋ ಐಸ್ ಕ್ರೀಮ್, ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಅಣ್ಣಪ್ಪ ಕಾಮತ್ ಮತ್ತು ಅಮ್ಮೆಬಾಳ್ ಬದ್ರಿನಾಥ್ ಕಾಮತ್ ಬೆಂಗಳೂರು.